खेसारी लाल के बेटी पर गाना गइले बा हई एकरी माई के मिथुन कुशवाहा। मतलब ये गाना ऐसन गइले बानू कि मतलब सुन के जे भी देख लेनू जब खाली पकड़ा जो दिल्ली में एड्रेस बताओ तरे बॉय सुमित के हम वीडियो देखनी ह काल्हे रात ही देखनी। काल्हे रात ही से मतलब मियाज एकदम अथी भल बा कि तोरा के जहाँ मतलब बेटो धरा जी बता के तो अत मार मार दिहन सो कि हक मुद देबो वही तर एड्रेस बताओ तोरा दिल्ली में रहिला फलना जगह रहिला पूरा एड्रेस बता के देख। दिल्ली में आदमी जो रहता नु खेसारी लाल के फैन वही तर तोरा के गाँव फाड़ दिहन से मार के। ठीक बा तो ऐसा ऐसा हरकत तू करत तार कोनो लायक नहीं खस तोरा के हो कहलो बेकार बा कि तोरा नियर आदमी के का बतावल जा। अपना एकरा के कमेंट में गाड़ी दनु भाई अपना एकरा के कमेंट में गाड़ी दलो कि बेटी चोद मतलब का बताई एक तो जौन होखेला होबे करी। अभी पहुँचल हुई गाना एकदम उम्मीद बा कि पहुँच गई हुई बहुत जल्द एक्शन लेवल जाए बहुत जल्दी इनकरो पंकज सिंह वाला हाल होई। ठीक बा अभी सौरभ बेसवरिया के चिन्हलस पहचान लिया निमन से उहो ऐसा करे हन कि मतलब का बताई। अब हम एकरा के भाई गारा गारा गाड़ी खूब कर लो काहे कि मतलब बहुत बहुत भद्दा गाना गइले ऐसा गाना गइले कि मतलब हम गा के बता नहीं सकत। ठीक बा ये वीडियो एकदम शेयर करो लोग ताकि ओकर मतलब जौन अंतिम कर्म हो जल्दी होगा। ठीक बा मिला तनी नया वीडियो में तब तक खातिर।